हेडलाइन के प्रायोजक हैं संत गुरु घासीदास कला एवं विज्ञान महाविद्यालय पचपेड़ी, जिला बिलासपुर। सत्र 2022-23 के लिए विभिन्न संकायों में प्रवेश प्रारंभ। प्रवेश के लिए इन नंबरों पर संपर्क करें, 9752196355 और 8349353067। आईएएस अफसर मन के बड़े पैमाना म तबादला। रायपुर कलेक्टर सौरभ सिंह ला भेजे गइस बिलासपुर, त भूरे सर्वेश्वर ला बनाए गइस रायपुर कलेक्टर। कोरबा कलेक्टर रानू साहू ला रायगढ़ के कमान, त सरगुजा ले संजीव कुमार झा ला कोरबा के कमान। राजनांदगांव तारण सिन्हा ला जांजगीर कलेक्टर के कमान। आईएएस प्रियंका शुक्ला कांकेर के बनाए गइस कलेक्टर। छत्तीसगढ़ सरकार ह आईएएस अफसर के बाद तीन जिला पंचायत के सीईओ अउ भिलाई निगम आयुक्त के भी करिस तबादला। कोरबा के कनकी पांतोरा मार्ग म चलत बाइक म साड़ी के पल्लू फंस जाए से दुर्घटना होए म 1.5 बछर के मासूम के होइस दर्दनाक मौत। आनन फानन म परिजन मासूम ल लेके कोरबा के निजी अस्पताल पहुंचिन, जिहां डॉक्टर मन मासूम ल करिस मृत घोषित। बीजापुर के कांग्रेस के विधायक विक्रम मंडावी के विवादित बयान के वीडियो वायरल। वीडियो म विधायक मंडावी सेना म भर्ती के कहत हे बात, जेला लेके नेता प्रतिपक्ष धरमलाल कौशिक ह विधायक के मान्यता रद्द करे के करिस मांग। जांजगीर चांपा के पामगढ़ विकासखंड के ग्राम पंचायत खोखरी म ग्रामीण त्रिस्तरीय पंचायत उपचुनाव के करिस बहिष्कार। आरोप हे के आजादी के बाद ले अभी तक गांव म नइ बनिस सड़क। अब ग्रामीण विधानसभा अउ लोकसभा चुनाव के बहिष्कार के करिस ऐलान। प्रदेश भाजपा अध्यक्ष विष्णुदेव साय ह अग्निपथ के विरोध म कांग्रेस के धरना प्रदर्शन म मुख्यमंत्री ले करिस सवाल। कहिस, सीएम स्पष्ट करय के देश के युवा के भविष्य गढ़इया अग्निपथ योजना अउ गोबर संग्रह के विकल्प म कोन हे बेहतर। राजनीतिक विरोध म भूपेश बघेल युवा मन ल काबर करत हे भ्रमित। बिलासपुर के सीपत थाना क्षेत्र म हाईटेंशन तार के चपेट म आके एक छात्र के मौत। छात्र मनरेगा के तहत तालाब गहरीकरण के करत रहिस काम, उही बेरा बांध के ऊपर ले निकले तार के चपेट म आके होइस मौत। पुलिस अब सरपंच, सचिव, रोजगार सहायक समेत एक अन्य के खिलाफ केस करिस दर्ज। सहारा इंडिया सोसाइटी से भुगतान के मांग ल लेके निवेशक मन अब हाईकोर्ट म दायर करिस याचिका। आंदोलन के बाद भी 500 करोड़ रुपया जमा राशि नइ लौटाए जाए म खटखटाइन हाईकोर्ट के दरवाजा। याचिका म सोसाइटी प्रमुख सुब्रत राय, आरबीआई, एसीबीआई सहित कई लोगन ल बनाए हे पक्षकार। अउ बिलासपुर म ड्रग्स केस म गिरफ्तार भूगोल बार के मैनेजर के नवा वीडियो मचावत हे खलबली। वीडियो म कहत हे के अंकित अग्रवाल भूगोल बार म ड्रग्स पार्टी करात रहिस अरेंज अउ ओकर जरिए बेचावत रहिस एमडीएमए ड्रग। बता दन के पाछू दिन मौली ड्रग के संग मैनेजर योगेश द्विवेदी ल पुलिस करे रहिस गिरफ्तार।